हेलो दोस्तों, स्वागत बा आप सभी के हमारे YouTube चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। दोस्तों, आज के ई वीडियो में हम भोजपुरी इंडस्ट्री के नामी सितारा के बारे में बताए जा रहल बाटी जे अपन स्थान सुपरस्टार के लिस्ट में शामिल कइले हले हैं। लेकिन भाई लोग ई दिनों अपने ई प्राइवेट वीडियो खातिर सोशल मीडिया पे पूरी तरह से चर्चा में बाटी। इनकर ई वीडियो पूरे सोशल मीडिया पे तेजी से वायरल हो रहल बा। त आप लोग समझ गए हो खब कि हम केकरे बारे में बात करे वाला बाटी। जी हाँ भाई लोग, हम बात करत है सुपरस्टार त्रिशा कर मधु के बारे में, जिनकर असली नाम त्रिशा खान बा और इनकर ई असली नाम बहुत कम लोगन के पता हुई। तब भाई लोग, आज के ई वीडियो में हम आप लोगन के त्रिशा कर मधु के जिंदगी और इनकर 22 मिनट के वीडियो के बारे में चर्चा करब। तब भाई लोग, त्रिशा कर मधु एक भोजपुरी एक्ट्रेस है और इनकर कई सारा वीडियो सॉन्ग यूट्यूब पे अपलोड बा और इनकर हसीन अदा के चलते त्रिशा कर मधु करोड़ों फैन के दिल में जगह बना लेल बाटी। हम आप लोगन के बता दें कि त्रिशा के जन्म 2 सितंबर 1994 के वेस्ट बंगाल कलकत्ता में भइल रहल। फिलहाल आजकल उनकर एक प्राइवेट वीडियो तेजी से वायरल हो रहल बा, जेके लोग काफी बढ़ चढ़ कर शेयर करत बाटे, जो कि बेहद ही शर्मनाक और गलत बात है। ई वीडियो में त्रिशा कोनो लड़का के साथ प्राइवेट मूवमेंट के एंजॉय कर रहल बाटे। जे केहू भी ई वीडियो के देखले बा ता ओमे साफ साफ पता चलत बा कि वीडियो त्रिशा के द्वारा ही शूट कइल गइल बा। दोस्तों, ई वीडियो में त साफ बा कि ऊ त्रिशा ही बाटी, लेकिन लड़का के कोनो सटीक जानकारी ना ही बा। जब एक व्यक्ति त्रिशा से फोन पर बात कैले रहल त त्रिशा ई कहले रहलिन कि वीडियो में जोन लड़का बा ऊ भोजपुरी इंडस्ट्री से कोनो ताल्लुक ना ही रखला, और बाद में त्रिशा खुद स्वीकार कैलिन कि ऊ वायरल वीडियो में उहे बाटी। दोस्तों, हम आप सभी के बता दें कि त्रिशा कर मधु एक बेहद टैलेंटेड अभिनेत्री है। उनकर डांस के लोगन के अंदर बेसब्री से इंतजार रहेला और एकरे साथे ई एक बंगाली एक्ट्रेस भी बाटी और ये भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के खातिर काम भी करेली। त्रिशा कर मधु अपने स्कूल के पढ़ाई कलकत्ता में स्थित आशुतोष कॉलेज से कैले बाटिन और पढ़ाई के साथ ही ई मॉडलिंग में अपन हाथ आजमौली। साथ ही पढ़ाई खत्म होए से पहले ही इनके धारावाहिक में काम करे के ऑफर मिल गई, जेकर नाम हम हैं हिंदुस्तानी रहल। धारावाहिक के चलते त्रिशा कर मधु कलकत्ता में अपन पहचान बना ले, लेकिन उनके असली प्रसिद्धि भोजपुरी फिल्म इंडस्ट्री से मिलल। ओकरे बाद धीरे धीरे इनके भोजपुरी गाना में एक्टिंग करे के मिलल। फिर ऊ कब्बो पीछे मुड़कर ना ही देखले। लेकिन त्रिशा कर मधु के नसीब तब बदलल जब राकेश मिश्रा के एक गाना आयल, जौन गाना के नाम रहल राजा तनी जाई ना बहरिया। ई गाना पूरा इंडस्ट्री में धमाल मचा दियलस। ई गाना आप लोग जरूर सुन ले होगा। अगर सुन ले बाटी तो नीचे कमेंट करके जरूर बताई। और ई गाना के वजह से त्रिशा कर मधु यूपी बिहार में छा गई। ई गाना में शानदार कला के चलते त्रिशा रातों रात करोड़ों लोगों के दिल में जगह बना ले ली। तो दोस्तों, आप सभी के त्रिशा कर मधु के ई वीडियो कैसन लगल कमेंट करके जरूर बताइए। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक शेयर और हाँ सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत है एक नई रोमांचक वीडियो के साथ।